जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त हमन जाथन तखतपुर होली के खरीदारी करे बर, अउ सब तैयार वैयार हो गे। तुहर मामा भी हो गे हे, बाहर में निकल गे हे, गाड़ी नहीं निकाले अभी, पोंछ वगैरह के रखे हवय, गाड़ी ल धुलवाए ला लगही। त पापा लाए रिहिसे चना बूट, त ओही म खात रहे हंव, आधा ले दे, थोड़ा से रख भी लिए हंव। हाय गाइस, तो हमार भाभी चना खात हे भाई दे। अउ कुछ? हमला देख के लुकात रहिसे। तोला देख के नहीं लुकाया हंव। अभी मोला देख के लुकात रहिसे। भैया हे तेला। चला रख दे। तो चला, ये तुहर मामा आ गए। आप कुछ कहना चाहते हैं? हेलो गाइस, चलो आप लोग मेरे साथ चलो तखतपुर, शॉपिंग के लिए जा रहे हैं हम लोग। आओ। फेस्टिवल आ गया है होली का, तो आप लोग भी चलें। क्या रखूं? हाँ, चलेंगे। संगवारी हो, गाड़ी में बैठ गए हैं मैं, अम्मा, साहिल, ओती बर दीदी अउ तुहर मामा दोनों झने हवय। अब जात हन हमन ह, तब जाके सीधा तखतपुर में मिलबो आप मन से। संगवारी हो, हमन ह तखतपुर पहुंच गए हन। अब गाड़ी यही में खड़ा कर दिए तुहर मामा ह। अब चला चलथन, का का लेबो, का का करबो, तेल मन ला आप मन ला दिखाबो। गरम गरम लगत हे ना। ये हरे मक्कड़ कॉम्प्लेक्स के नीचे में हन हमन अभी। चल, तो ये देखा संगवारी हो, पूरा बाजार सजे हे। ऊपर पूरा पिचकारी, रंग गुलाल सब हवय। तो ये देखा संगवारी हो, पूरा लइका मन, अउ एती ट्रैफिक जाम हे। तो देखा तो नकली बाल। संगवारी हो, ये सुनसान गली जावत हन। एती ले जल्दी पड़थे ना तेखर। हाँ, भीड़ भाड़ नहीं गाड़ी वाले परेशान भी करत। अउ एती ले हमला जेन जगह जाना हे, तेन ह पासे पड़ही, तेखर कारण हमन एती ले जावत हन। है ना, ओती भीड़ भाड़ भी। अउ धूप हे त तुहर मामी ह कइसे ओढ़ले हे देखा। संगवारी हो, सोन चांदी वाला दुकान में आ गे हन, वो अम्मा अउ दीदी जात हे सोन लिही। अरे गुलाब सिंह ज्वेलर्स। संगवारी हो, हमन आ गए हन सोनार दुकान, अउ अभी बैठे हन, वेट करत हन। अब मोला बहुत मजा आथे, मैं कुर्सी में बहुत घूमत हूँ। घूमे वाले कुर्सी मिल गए ना, तो मजा मजा आथे। एक्सचेंज करे का अम्मा? नहीं, दोनों सेम। तो चला ले लेबो, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। तो फाइनली वेट करे के बाद एदे आ गए जो हमला चाहिए रिहिस हवय। तो दीदी ह बंद करिस झूले ला, तब अम्मा झूले ला स्टार्ट कर दिए, मजा ले दे लइका मन के। संगवारी हो, हमन ह ऊपर ले आ गए सोनार दुकान ले, मतलब अब चांदी वाले दुकान में आ गए हन। त दीदी अपन बर बिछिया लेवत हवय, अभी छांटत हे। अउ मैं अम्मा बैठे हन। का का ले? फुल्ली बिछिया। एक ठो फुल्ली के अंदर में ही ना, ओ, का बोलथे? पेच टूट गिस तो ठीक कर। संगवारी हो, ले डरे ना, हमन जात हन। कौन सा अब हमन दुकान जाबो? कपड़ा दुकान। कपड़ा दुकान। चला तब। तब आगे हमन चौपाटी जगह कुछ खवाबे। मैं खवाहूँ का? मैं खवाबे। नहीं, नहीं। चला खाबो। अभी नहीं खान, त एती बर आबो तक नहीं करन, नहीं देखा। हाँ, जा खा। चौपाटी लगे। तै नहीं खाए। तब जात हन कपड़ा दुकान, कपड़ा लिही। कौन कौन लिही कपड़ा? अम्मा तै लेबे? हाँ, अम्मा लिए, अम्मा लिए। त महूँ ह अपन बर लुहूँ कपड़ा उपड़ा। आगे हे होली के तिहार, रंग डारन दे मोला। तो होली के तिहार आगे हे, त होली में ना नया नया कपड़ा पहन के होली खेली, है ना? या तो पहिरबो नहीं त। तो नया नया ना। त कैसे? होली खेले के बाद पहिनबे ना। त पहली पहिनबे, ओकर बाद खेलबे। तेरे पगली हंसता है। तै खुद पागल है अउ दूसरों ल पागल कर देबे, तइसना हंसता है। फेर आ गेन हमन मार्केट मेरा, अउ ये दे हवय शिवा ड्रेसेस, उहें लेबो हमन कपड़ा। ये बहुत अच्छा अच्छा। सामान भी है, है ना? संगवारी हो, अभी हमन आगे हन कपड़ा दुकान। कपड़ा ले बर पहली तो बेडशीट लेबो, ओकर बाद फिर अम्मा बर साड़ी। कपड़ा मन ला देखा, साड़ी मन भी देखा। तो ये दे लेके आए हुए बेडशीट, एक ठो खोल के ना तो। खोल के दिखाइए। छोटे डीप के दिखा, छोटे डीप के। बॉर्डर पतला हो जाए। हाँ। हाँ। इसका तकिया कवर बोल रहे थे, है करके। अलग अलग लगत ना, लेकिन एकदम। तो ये दे वाले दोनों बेडशीट ला लिए हन। अब ओकर बाद फिर अब देखत हन साड़ी। अब देखत हन हमन साड़ी। हर रेट का साड़ी मिल जाता है। दे अउ देखत हन साड़ी, एमन तो इतना अच्छा नहीं लगिस हवय। अच्छा लगत ना, एक ठो वही कलर रहिस दे नीचे में दे। हाँ, मिक्स है। हमारी तो दीदी मन ऊपर गए हैं, नानू मन अउ अम्मा मन, और हमन अपन बर पेंट देखत हन, है ना वैशाली? तो चला, अउ लावत हे पेंट कपड़ा, फिर देखबो, है ना संगवारी हो। तो ये दे, तुमन ह ऊपर ले लेके आ गया, हो गए तुम्हारे मन के। अउ चिंटू बर निकलवात हे दीदी ह, ओकर बाद फिर सब्जी वब्जी लेबो, फिर जाबो घर। पाँच के अउ दे दे बेटा। संगवारी हो, ले डालेन, पैक भी हो गए, बिल भी बन गए। दो ठन झोला, हमन सब्जी भी ये दे ले डाले हवन। संगवारी हो, खरीदारी हो गए और लास्ट में हमन ये थोड़ा से रंग गुलाल भी ले लिए हन और चिंटू बर पिचकारी। अब जाथन घर, अब सीधा आप मन से घर जाके ही मिलबो। त ये संगवारी हो, आ गए हमन घर और चिंटू हमारे साथ नहीं गए थे। चिंटू क्या लगा ले? और बजाने वाला कहाँ गया? ओ नो, बजाने वाला कहाँ गया? तो चला, अब चेंज वेंज कर लेथन, हाँ, खाना उना बनाबो। तो संगवारी हो, आज हमन के सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, तो ओमन ला जन्मदिन के बधाई दे लेबो। परमेश्वरी दीदी के ओखर जन्मदिन हे, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूरा करे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा और अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। तो अभी तक जिन जिन मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हे, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा और घंटी ला दबाए ला झन भुलाहा, ताकि हमर कोई भी नवा वीडियो आए तो ओकर नोटिफिकेशन आप मन ला सबसे पहली मिले। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होई दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।